सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सुरवात करू भजन सतबोधिया। सुरवात करू रे भजन सतबोधिया। ए भाया ओ ब्रह्मचारी, अवधायो एक तारे। ज्ञान बाबा मामेरिया गळे मा। भाया ओ ब्रह्मचारी, ए वधायो एक तारे। ज्ञान बाबे मामेरिया गळे मा। ओ भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक तारे। ज्ञान भूली दुखिया तारे पदरे माले। ए भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक तारे। या ज्ञानी सुखदेव तारो भजन बोलला। ए भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक तारे आए। या बाया रे जी, हमारी मरजी रे तारी रे। वाह मेरे भाई। आया यो, आया यो, आके गोरा सेवा। ए गोरा तारी बाटे। हो, हो। तो प्यारे भाइयो, 22 प्रांतेर बंजारा समाजेन मार तर्फेती आणि मार मंडळेर तर्फेती हार्दिक स्वागत करतो हुयो। 2007रे माई कुणाल कंपनी बॉम्बे आतेती आपणे समोर रंगभरीत कॅसेट तमारे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, ए कॅसेटेरो तम आचे प्रकारेती लाभ लियो, ई दृष्टिकोन समोर रकाडताणी आपणे समोर कॅसेट सादर कररो छू। याडीरो कळजो बेटा काढो। अन जना कॅसेट खरेदी करो छो, सीडी खरेदी करो छो, अन मन केऊ करो छो, मारा सीडी आज चालरी कोनी, मारा सीडी आज चालरी कोनी। ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुणाल कंपनीर शिक्का देकोन कॅसेट खरेदी करो, तमार सीडी भी खराब वेनी, काई खराब वेनी। करताणी प्यारे भाइयो, ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन मार सहकार्य मंडळ तमेन मालम छ, श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, भास्कर जाधव सीतानगर, उत्तम राठोड ईश्वरनगर आणि हमारे मोहन महाराज अन वोर जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, उंदुर सहकार्य लाभच। अन अतरा बोलतो हुयो, मार पतो तो तमेन मालम छ। म भजन बोलेवाळो सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड अन महाराष्ट्र राज्य। अतरा बोलताणी प्यारे भाइयो, याडीरो कळजो बेटा काढो, ई प्रोग्रामांग सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। माया मोठी छ रे, माया मोठी छ। जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव तुटो चाली। ए माया मोठी छ, माया मोठी छ। आहा। ए जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव। रे। माया मोठी छ। जगे माई याडी री माया मोठी छ। मोरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। देवा धर्मा करारी तुळसीन पाणी घाल री। वा, वा। अगु तो पूजा करारी ओर बेटान शिकारी। बोल भाई बोल। संस्कार नाकी रे। माया मोठी छ। आहा। ओ जगे माई याडी री माया मोठी छ। मोरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। हो, हो। तो प्यारे भाइयों, हाँ। याडी लक्ष्मी, हाँ, हाँ, हाँ। वोरो छोरा माधु, वोरो छोरा। माधु। याडीरो बेटारे उपरिया जीव भयंकर छ। हाँ, हाँ, हाँ। देव धर्मा कर। हाँ। तुळसीन प्रदक्षिणा घाल। घाल। ओन पाणी घाल। वा, वा, वा। अन याडीर माया, हाँ। वो बेटारे उपरिया, बेटारे। उपेर। तो वो माधु। हाँ। ओर बाप, हाँ। माधुर बाप मरगो, याडी घर पाड़गो। चाचा। माधु मोटो वेगो, याडी सेवा लागो। बोल भाई बोल। मोरो वाया वेगो तारे। माया मोठी छ। ए जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। प्यारे भाइयों, हाँ, हाँ। माधु छोरा, हाँ, हाँ। नानक्यापणे बाप मरगो। मरगो। याडीर उपरिया घर पड़गो। वा, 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 वा। अन माधु नानक्याती मोटो वेगो। हाँ, हाँ। अन याडीर टांगे दाबू कर, टांगे दाबू। अरे। ओरो वाया वेगो। हवे। सुंदरा बोडी। हाँ, हाँ। घरेरे माई, घरेरे। पछ माधु छोरा याडीर टांगे दाब। दाब, दाब, व्यवस्था खूब कर महाराज। पण एन बोडीन रीस आरी, बोडीन रीस। अरे। अन माधु छोरान, हाँ। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। ए हो। वो तो सुंदरा बोडी मुंडो कर गडी बडी। ए बोल, बोल, बोल। सुका देवा गारो तारे। ए माया मोठी छ। आहा। जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। वा, वा। अबू तो सुंदरा बोडी मुंडो कर गडी बडी। ए बोल भाई बोल। सुख देवा गारो तारे। माया मोठी छ। वाह मेरे भाई। ओ जगे माई याडी रे माया मोठी छ। मोरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। माधु छोरा याडीर टांगे दाबू कर। दाब, दाब। अन सुंदरा बोडी। हाँ, हाँ, हाँ। ई कनाव। कनाव महाराज। हाँ, हाँ। याडीरच टांगे दाबू करच। हाव। याडीतीच प्रेम लगाऊ करच। हाव, हाव। हाँ, हाँ। अन सुंदरा बोडी आस काई रिशेम आवगी। हाँ, हाँ, हाँ। मुंडो आसो कडी वडो कर। सच बोल रो। आसो मुंडो कडी वडी कर। हाव। कोनी? हाँ, हाँ। से बोडी करेनी। करेनी काई काई। काई काई बोडी करच, काई काई बोडी। करे। पछ वो सुंदरा बोडी काई कीदी? हाँ, हाँ। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे बाई। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। ए सासू सासरे सेवार कटाळो। आन मुंडो करू कर बापू देख काळो पीळो। बोल भाई बोल। दिल खुश रेनी गाडती गाले माई। सासू सासरे सेवा करे वाली छे। ए, एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। सुंदरा बोडीर मुंडो देखो नी। अरे रे रे। कसो मुंडो करेला। हाव। कडी वडी मुंडो करी। हाँ, हाँ, हाँ। कनाव। कना। हाँ, हाँ। याडीर सेवा करू कर। हाव। काई काई बोडी बी आज बी जगेर माई छ। हाँ, हाँ। सासू ससरेर सेवा करेनी, सेवा। करेनी। पछ माधु छोरा याडीर टांगे दाबन याडीर व्यवस्था करन पगू पड़तानी। हाँ, हाँ। वो राणीरे कन जारो, राणीरे कन। ए माधु छोरा राणी कन जारो। हाँ। आन प्रेमा भावेती जान मीठो बोलरो। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आवा। लागियेचा खुशी। सासू सासरे सेवा करे वाळी छे। एक एक याची वेगी बोडी। बाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। चलो गो माधु छोरा। हा, हा, हा। हा? हाव। राणीन जान प्रेमेती बोले लागो। बोलो, बोलो। मिठो दाग बोले लागो। हाव। हा। हा, हा। सेवा जना कररो हो। हा, हा, जना रिसारी। जना काळो पिळो मुंडो वेरो। हाव। अन कन जाताणी प्रेमेती बोले लागो जना खुशी मा आवगी, खुशी मा। पण ई माधु छोरारो नेम कसो वेतो तो? हा, हा। ओर याडीन छोडीनी, याडीन। छोडीनी। पछ माधु काई किदो? काई? देखालो खेळ माधु छोरारो। बोल, बोल। आन याडीर गोदे माई जान सुतो वेरो। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आवगी छ रीसे माई। सासू सासरे सेवा करे वाळी छे। एक एक याची बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। माधु छोरारो देखो खेळ। हा, हा। राणीन बोल लिदो। बोलो महाराज। हा? हाव। राणीरे कन जे सोव जु किदो। हा, हा, हा। पण ई वोरे कन निंदाई कोनी। निंदाई नी याडी। जो जन्म देवाळ माता। हा, हा, हरदम रमरी छ ओरे। अन वोर जाताणी गोदेम सोगो, गोदेमा। सोगो। सुंदरा बोडी उठन देखी। हा, हा, दिकारो कोनी मालक। अन याडीर गोदेम सुतो वेरो, याडीर गोदेमा। सुतो। वा रे बेटा, याडीरे उपरिया प्रेम, याडीरे उपरिया। प्रेम छ। पछ, हा। पछ वो लक्ष्मी माता। हा। काई किदी? काई? हा? हा, हा। अन सैपाक बनाई, सैपाक। बनाई। लक्ष्मी माता किदी सैपाक। हा। अन सुंदरा याडी, ए सुंदरा बोडी बापू ओन हाळी हाक। बोल, बोल, बोल। म बाटी करू छू मार सासू बाई। सासरे सेवा करे वाळी छे। हा, एक एक याची बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। भातेरे माई। हा, हा। बाटी बणारी। बणारी, बणारी सासू। सासूबाई बणारी। हाव। अन बोडी जाताणी कच। हा, हा। सासूबाई। हाव। ओ सासूबाई। हा, हा। म बाटी करू छू, म बाटी। करू छू। जना सासूबाई बोडीन कच। काई? ए बेटा सुंदरा। हा, हा। ई जो माधु छ, हाव। तार हातेर बाटी खाईनी। हा, धापेनी। तार हातेर ओन आवडेनी। हा, हा, हा। माधुरो पेट कलागो, म जते लगस ओन बाटी करन घालूनी वते लगस ओर पेट धापेनी, पेट। धापेनी। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी रिसान बेजगी, रिसान। बेटे। पण ई लक्ष्मी माता हा, हा। सत्य संकल्पेर वेती ती। हाव। माधु हातेर माई तिकास फावडा लिदो। लिदो, लिदो। खेतेन कामेन चलो गो, खेतेन कामेन। चले। अन लक्ष्मी माता सात्विक व्रतीर, सात्विक। व्रतीर। पछ काई किदी वो? काई? ए देवा धर्मेन किदी रे याद। आहो। अन घर आवगी छ बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ विया येन खाल बोडी बाई। सासू सासरेरी सेवा करे वाळी छे। एक एक याची बोडी बाई, सासू सासरेरी सेवा करे वाळी छे। अन देवा धर्मेन करा रे याद। अन घर आवगी छ बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ विया येन खाल बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। एक एक याची बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। हो, हो। ओ वेळारे उपिया। हा, हा। महालक्ष्मी बाई। हा। देवेन प्रदक्षिणा घाल देताणी। घाली महाराज। प्रसाद लेताणी घर आवगी, घर। आई। अन ओर बोडीन हाक मारी। हा, हा। ए बेटा। हा। ए सुंदरा बोडी। हा। आजो, हा। ई प्रसाद ल। हा। ए प्रसादेन खाल। खाल। तोन मूल बाळ विये, मूल बाळ। ए। सुंदरा बोडी प्रसाद हातेर माई लेलदी। लिदी महाराज, लिदी। हा? हाव। पण ई विचित्र वेती ती। हाव। सासूर उपरिया ओर प्रेम छे। प्रेम छेनी। छे, छे। देवे प्रिया प्रेम छेनी। छे, विश्वास छे। प्रसाद हातेम लिदी जको फेक दिनी, फेक। आणि घरेम डगरगी, घरेमा। पण ई सासू माता रेताणी, सासूबाई कच। हा। हे परमेश्वरा, हा, हा। मार बोडीन अतरा कळेनी। कळेनी, कळेनी, अन भोळी छ। भोळी छ। हाव। अन वोरे उपरिया रीस मत कर, रीस मत। पछ। हा। गमत कश वेगी? ए दारे मा चालन आयो भिकारी। वा, वा, वा। अन पोताती लक्ष्मी दान कररी रे। बोल भाई बोल। सुंदर बोडी करे लाग यान गाई। सासू सासरे सेवा करे वाळी छे। आ एक एक असी बोडी बाई सासू सासरे सेवा करे वाळी छे। अन दारे मा चालन आयो भिकारी। अन पोता पोताती याडी दान कररी ला। बोल भाई बोल। सुंदर बोडी आन करे लाग होता। गाई सासू सासरे सेवा करे वाळी छे। आ एक एक असी बोडी बाई सासू सासरे सेवा करे वाळी छे। हाव, लक्ष्मी माता। हा, हा। दारेर माई भिकारी जरा आयो। आयो महाराज। वोन पोताती दान कर, पोताती दान करे। पण ई जे बोडी बाई वेती ती। हा, हा, हा। येन रीस आवगी। आवगी महाराज। मारो मालक। हा, कष्ट करो। दन रात खेतेम राबरो। मेहनत करच, हा। अन तोन दोई हातेती लुटेन काई लागो छे, काई? लागो छे। जना लक्ष्मी माता कच। रिसाई नी तरी हो ना। बोडी बाई। हा, हा, हा। अन्नदान करणो। वा रे वा। आये साधूना, हा, भुकेन अन्न खराणो। वा, वा, वा। तरसेन पाणी प्राणो। हा, हा। ई मानवी धर्म, मानवी धर्म। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी सामळ लीदी। पण रीस आवगी। वोन भांड दिनी। हा, हा। अन घरेम धाजगी, घरेमा। धाटी। अन घरेर माई जान विचार कीदी। हा, हा। अब हनु जमेनी कला। जमेनी, जमेनी, एरो काईतरी करू लागे जाव। ए डोकरीन खपाणू। हा, हा, तोज। अन सारी घरेर मालकण बण जाणू, मालकण। बणेणो। असो मत विचार करजो बोडी बाई। समाळो। कोनी के? हावे। पछ वो सुंदरा बोडी विचार कसो कीदी? कसो? सासू बाईन मारे न गणू। सारी गाता करलेणो, सासू बाईन मारे न गणू। सारी गाता करलेणो। ए सासू बाईन मारे न गणू। सारी गाता करलेणो, सासू बाईन मारे न गणू। सारी गाता करलेणो। ताबे माई रिये मारो मालक। हा। सारी घरे प मारो देख रेख। वा, वा। अन नायकण केतानी आजू बाजू लोग मारिये मन हाक। बोल, बोल। पछ आई सेती आराम खाणो। सारी घर ताबे मा करलेणो। ए बाईन मारे न गणो। सारी घर ताबे मा करलेणो। प्यारे भाइयो, वेळारे उपरिया। हा, हा। मालक मार ताबेम वे जाय। हा। सारी घर मारे उपर वे जाय। वे जाय, वे जाय। सारी घरे पर देख रेख मारो वे जाय। हा। म आणि मारो मालक। हा, हा। ए घरेर माई ऐशेती खाया, ऐशेती। खाऊ। बोडीन मार नाक, सासून मार नाकणो। मार नाकणो, एकली छे जन परत। विचार संकल्प पको कर लीदी, पको कर लीदी। बाईर कन कतरा नखरा? हा, हा, 36 नखरा रच महाराज। ओर पैकी एक सुरुवात कीदी। वा, वा, एकच नखरा बर्बाद कर। कुणसो संकल्प कीदी? हा, हा। कुणसो नखरा सुरुवात कीदी? कुणसो? हा? हा। खाये पियेरो उतो कीदी सुंग, मादू छोरान बणाई गुंग। वा, वा, वा। चावा जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा पूरी कर देणो। सारी गाता बे मा करलेणो, सासू बाईन मारे न गणो। सारी गाता बे मा करलेणो रा। खाये पियेरो कीदी सुंग, मादू छोरान बणाई गुंग। अन चावा जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा अब पूरी करालो। सारी गाता बे मा करलेणो, सासू बाईन मारे न गणो। सारी गाता बे मा करलेणो रा। हे डोकरीन खपा नाकणू करताणी। हा, हा। असो भाना पाडी। पाडी महाराज। खायो पियो म्हणजे नी कळच नी। हा, हा, हा। खानदेशेर भाषा वेगळी छ। हाव। हा, महाराष्ट्रेर भाषा वेगळी, आंध्रार भाषा वेगळी, कर्नाटकेर भाषा वेगळी। हा, हा, हा। खाओ पियो। हाव। खाये पियेर भानो पाडताणी। हा, हा, हा। माधु छोरान कच। हा, हा। म कलागो। हा। म कलागो। हा। अब म दी जीवेती छु। हाव। मन मिना दी मिना चले गे छ। हा। अन तू बाप बणे वाळो, तू बाप बणे वाळो छे। पण माधु छोरान कच, हा, हा। मन काई चाव जको खायेन लाद, खायेन। लायेन। जना माधु रेताणी के लागो, ए राणी, हा, हा। तू जो मांगीस, हा। जको तोन दुचु, तोन। दुचु। जना सुंदरा बोडी रेताणी कच। अब तो आवगोच मार हातेम। काई दिस कलागो। हा, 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 हा। तू मांगन देख, मांगन। देख। जना सुंदरा बोडी केला कोनी? हा। आगडी मन वचन दे द, वचन। दे। पछी माधु। हा। असो वचन दिनो। असो। माधु छोरा दिनो वचन, सोगन खान कूचू राणी तोन। हा, हा, हा। चाव जको मांग मारे कन। बोल भाई बोल। सामळे वाळो। हा। काई मांग जको सांग लेणो। सारी करता बे मा करा लेणो, सासू बाईन मार नाकणो, सारी करता बे मा करा लेणो रा। सोगन खान कूचू राणी तोन। हा, हा। दिनो रे बापू वोन वचन, काई चाव जको मांगेस मार कन। बोल भाई बोल। काई मांग जको देखा लेणो। सारी करता बे मा करा लेणो। ए बाईन मार नाकणो। हा। सारी करता बे मा करा लेणो रा। हा। दे दिनो वचन। ए राणी, हा। हातेर माई हात ला, हातेर माई हात। लाव। तोन सोगन खान कूचू। हा, हा। तू चाव जको मांग, चाव जको। माई। दे दिनो वचन, वचन। दे दिनो। अन सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा। ए पतिराज। हा, हा, अब तो हाते मा आवगो रे। कोनी का? हाव। मन अब खाओ पिओ। असो लागरो। मन असो खाओ पिओ लागरो छ। हा, हा, क जल्दी कसो चाव छ? हा? हा। कू? हाव। की दिस लाताणी? जरूर। दिस? हाव। दिस कोनी, दिस। कोनी। सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा, हा। सुंदरा केरी सामळ पतिराज। हा, हा। तारी याडी रो चाव कळजो आज। अरे भगवान। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। अब रोवाणू का धाका दाणो। सारी करता बे मा करा लेणो, सासू बाईन मार नाकणो। हा, सारी करता बे मा करा लेणो। सामळ सामळ रे पतिया राज, हा, हा। तारी याडी रो कळजो चाव आज। अरे वा। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। जना माधु केरो, अब रोवाणू के दादा दाणो। सारी करता बे मा करा लेणो, सासू बाईन मार नाकणो। हा, सारी करता बे मा करा लेणो। हा, सुंदरा बोडी रेताणी असो मांगी। हा, हा, हा। ए पतिया राज। आओ। मन असो खाओ पिओ हरदारो छ। अब। तारी याडी रो कळजो चाव छ। वा, वा। अतरी वात केते खमती माधु तणकारे लागो, तणकारे। लागो छ। वोन काई सुचरो कोनी, काई सुचरो? कोनी। भले मनक्या। हाव। याडी जना। हा, हा, हा। 9 मिना 9 दन पेटेम रखा। घाली, घाली। नाडी नाडीन दूध पराई। पराई रे महाराज। नाडी रो। हाव। नौ नाडीन तेल लगाई। लगाई। बाप नानक्यापणे मरगो। अरे रे। कतरा जीवे पर समाळी। समाळी, समाळी। अन वो जन्मेवाळी मातार जना कळजो मांगिये। हा, माधुन कशेक न लागे। ई विचार करो, विचार। पछ माधु वो टेमेरे उपरे काई कीधो? काई? वेंडो वेगो, वेंडो। वेगो। अन जंगलेम गटलाम फरो, पहाड़ेमा। फरेच। अन विचार कररो, काई कररो? हा, हा, हा। कुमारू रे, गोपाळू रे मारे, ए माता मावली रे कळा देना। अवो माता मावली रे कळा देना रे, बोला कुला कु काढू बारे। ए कुमारू रे, गोपाळू रे, मारे माता मावली रे कळा देना। अवो माता मावली रे कळा देना रे, बोला तिरा कु काढू बारे। वेंडो रे वेगो। अब तो गटला परारो। बोल भाई बोल। आया की माया सुराए बा। भगवान। अब तो दारो दारो रो। कोकारू रे, कोमारू रे, मारे माता मावली रे कळा देना। अवो माता मावली रे कळा देना रे, बोला तिरा कु काढू बारे। माधु छोरा। अरे भगवान। कु मारू। हा, हा, हा। कु फाडू। हाव। माईती कळजो भार कु काढू। हा, हा, वात प्रश्न मोटो छ। कोनी का? हाव। याडी तो मन अतरा जीवे पर रखाडी। रखाडी। हा। हा, हा। वजी माधु रेताणी कच। काई? हे परमेश्वरा, हा, हा। मार माई काई खोट वेळ लाये, खोट वेळ। लायो छे। काई सुचरो कोनी। हा, हा, कळेनी। वना दहे भान भुलगो। भुलो, भुलो। हा, आणि याडीर लारेर गुण आठवण करो, लारेर गुण आठवण। करे। ए नऊ रे मीना, नऊ रे दाना। मन नाडी नाडीन बाओ। हे भगवान। मन तेला लगान। हा, हा। अब उपकार रे बार बार रे, रे माता मावाली रे कळा देला। ओ माता मावाली रे कळा देला रे, ओला चिराला को काढू बारे। ए ना वोरे मेना। अरे भगवान। ए ना वोरे दाना। आहा। ए नवा नाडीरो राव बा। आहा। मन दूधा पराना। पराई, पराई। अब उपकार रे बार बार रे। रे माता मावाली रे कळा देला। हो, माता मावाली रे कळा देला रे, ओला चिराला को काढू बारे। ओ वेळा रे उप्रिया। हा, हा। मारी याडी। हा बा। नऊ नाडीरो दूध पराई। पराई महाराज। मार नाडी नाडी तेल लगाई। से हरदारोच। मार हांगणो मुतणो धोई। धोई, धोई। हा, मारे सारू काम छोडी, धंधो छोडी। नानक्याती मोटो बणाई छ वन। हा। हा बा। अन मन घरा ताणीन आजी दूध पराई, दूध। पराई। बार बार मारे माता माऊलीरो उपकार फिटेवाळो छेनी। हा? हा, हा। अन वोन कू मारू, हा, हा, हा। वोन कू फाडू। पण माया मोहनी घण वेगळीच महाराज। कोनी का? हा बा। पण राणीन तो सोगन खान वचन दिनो तो वचन। दिनो। जर ना याडीन मारू छू। हा, हा। हा? हा, वचनेर भंग। वचनेर भंग वचन। हा बा। पेनार लोक असे वेते ते सत्यवादी, सत्य। पछ माधु काई कीधो? काई? हा? हा, हा। अन वोरी याडी कन आवगो, याडी कन। याडी रे को ना। मु तो यान बेटो वेरो। आगत बगत बरे बा। बोलाओ। अब वो तो दारो दारा रो रो। याडी केरी रे पुतारी रे, मारे माता मावाली रे कळा देला। ओ माता मावाली रे कळा देला रे, ओला चिराला को काढू बारे। याडी रे को ना। ए आन बेटो वेरो। भाई बो। आन गत बगत बराओ। बोता दारो दारा रो रो। अरे भगवान। याडी केरी रे पोता। रे मारे माता मावाली रे कळा देला। ओ माता मावाली रे कळा देला रे, ओला चिराला को काढू बारे। याडी रे कन आन बेटो वेरो। बेटो महाराज। याडी रे गोदेरे माई। हा, हा, हा। पुटेरे उपरिया मातो दे मेलो। दे मेलो, दे मेलो। अन ओर याडी। हा, हा। याडी। हा, हा। ओन कच, बेटा। हा, हा। माधु। हा, नाराज का छी? नाराज छी। हा। आखीर माई आसू पटपट चुवरे छ। हा। हा? हा, हा। तोन काई वेगो, तोन काई? जना माधु नाइलाजेती। हा, हा। काई कू? काई कू? अब याडीन कू काई कला? हा, हा, हिम्मत येरी कोनी। जना माधु रेताणी कच। हे सुणा समाळा मारी तू माता। आन काशी न जाय राव। आन वसा कीदो सोता। बोल भाई बोल। खोटो केरो रे बोल।